اس کے چنگل میں آنے لگے ہو۔ لیکن وہ کہے گا کہ بابا اس دفعہ ایسا نہیں ہوگا، میں نے یہ فیصلہ بڑی سوچ سمجھ کے لیا ہے۔ تب وہ اسے روشی کی بات کرے گا تو وہ کہے گا کہ میں روشی کے نام بھی نہیں سننا چاہتا، اور وہ منع کر دے گا۔ مزید آپ دیکھیں گے کہ طلحہ کا والد روشی کو بلاتا ہے اور اس کو بتاتا ہے کہ طلحہ نے اب فیصلہ کر لیا اور وہ اسی سے شادی کرے گا۔ یہ سن کے روشی بہت زیادہ ہرٹ ہوتی ہے، لیکن وہ چپ کر کے وہاں سے چلی جاتی ہے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب کافی دنوں سے کیونکہ روشی نے گھر کا چکر نہیں لگایا تو موہت طلحہ سے ڈیمانڈ کرے گا کہ آپ روشی کو گھر پہ بلائیں، میں نے اس کے ساتھ کھیلنا ہے۔ تبھی وہ کوئی بہانہ بنا دیتا ہے کہ وہ مصروف ہے، جبکہ اس کو اصل حقیقت سے نہیں بتاتا۔ مزید آپ دیکھیں گے کہ موہت سے طلحہ کو کہتا ہے کہ اگر آپ اس کو نہیں بلا سکتے تو میں نے اس کے پاس ملنے جانا ہے۔ تب وہ کہے گا کہ بیٹا آپ کو چھوٹی چھوٹی باتوں پہ ضد نہیں کرنا چاہیے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب روشی ڈیسائیڈ کرتی ہے کہ اب میں بھی شادی کر لوں گی، اور میں شادی سر طلحہ کی شادی سے پہلے کروں گی تاکہ میں سر طلحہ کو بتا پاؤں۔ تو جب روشی کی شادی کی خبر سر طلحہ کو پتہ چلے گی تو اس کو اچھا فیل نہیں ہوگا، کیونکہ وہ واقعی میں روشی سے پیار تو کرتا ہے لیکن ابھی اسے سمجھ نہیں پا رہا۔ دوستو آپ کو کیا لگتا ہے کہ کیا روشی کی شادی سر طلحہ سے ہوگی اور یہ سبھی کا بیچ سے چلی جائے گی یا نہیں؟ ہمیں اپنی قیمتی رائے سے ضرور آگاہ کریں، اور ہمارے چینل کو لائک اور سبسکرائب کرنا نہ بھولیں۔ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں، یہاں تک اتنا ہی، اللہ حافظ۔ جو طلحہ ہوتا ہے وہ سبیکا کے واپس آنے کے بعد اسے بہت زیادہ ایفیلیٹ ہو جاتا ہے، اور مزید آپ دیکھیں گے کہ وہ اس کے کہنے پہ روشی کو اپنے آفس سے بھی نکال دے گا، اور وہ اسے اپنے پاس بلائے گا اور اسے پروپوز کرے گا۔ تب سبیکا بہت ہی زیادہ خوش ہوتی ہے اور یہ پروپوزل ایکسیپٹ کر لیتی ہے۔ لیکن جب یہ بات طلحہ کے والد کو پتہ چلے گی تو وہ بہت ہی زیادہ مائنڈ کرے گا اور کہے گا کہ تو اس لڑکی نے تمہیں پہلے بھی دھوکہ دیا ہے اور اگین تم اس کے چنگل میں آنے لگے ہو۔ لیکن وہ کہے گا کہ بابا اس دفعہ ایسا نہیں ہوگا، میں نے یہ فیصلہ بڑی سوچ سمجھ کے لیا ہے۔ تب وہ اسے روشی کی بات کرے گا تو وہ کہے گا کہ میں روشی کے نام بھی نہیں سننا چاہتا، اور وہ منع کر دے گا۔ مزید آپ دیکھیں گے کہ طلحہ کا والد روشی کو بلاتا ہے اور اس کو بتاتا ہے کہ طلحہ نے اب فیصلہ کر لیا اور وہ اسی سے شادی کرے گا۔ یہ سن کے روشی بہت زیادہ ہرٹ ہوتی ہے، لیکن وہ چپ کر کے وہاں سے چلی جاتی ہے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب کافی دنوں سے کیونکہ روشی نے گھر کا چکر نہیں لگایا تو موہت طلحہ سے ڈیمانڈ کرے گا کہ آپ روشی کو گھر پہ بلائیں، میں نے اس کے ساتھ کھیلنا ہے۔ تبھی وہ کوئی بہانہ بنا دیتا ہے کہ وہ مصروف ہے، جبکہ اس کو اصل حقیقت سے نہیں بتاتا۔ مزید آپ دیکھیں گے کہ موہت سے طلحہ کو کہتا ہے کہ اگر آپ اس کو نہیں بلا سکتے تو میں نے اس کے پاس ملنے جانا ہے۔ تب وہ کہے گا کہ بیٹا آپ کو چھوٹی چھوٹی باتوں پہ ضد نہیں کرنا چاہیے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب روشی ڈیسائیڈ کرتی ہے کہ اب میں بھی شادی کر لوں گی، اور میں شادی سر طلحہ کی شادی سے پہلے کروں گی تاکہ میں سر طلحہ کو بتا پاؤں۔ تو جب روشی کی شادی کی خبر سر طلحہ کو پتہ چلے گی تو اس کو اچھا فیل نہیں ہوگا، کیونکہ وہ واقعی میں روشی سے پیار تو کرتا ہے لیکن ابھی اسے سمجھ نہیں پا رہا۔ دوستو آپ کو کیا لگتا ہے کہ کیا روشی کی شادی سر طلحہ سے ہوگی اور یہ سبھی کا بیچ سے چلی جائے گی یا نہیں؟ ہمیں اپنی قیمتی رائے سے ضرور آگاہ کریں، اور ہمارے چینل کو لائک اور سبسکرائب کرنا نہ بھولیں۔ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں، یہاں تک اتنا ہی، اللہ حافظ۔ جو طلحہ ہوتا ہے وہ سبیکا کے واپس آنے کے بعد اسے بہت زیادہ ایفیلیٹ ہو جاتا ہے، اور مزید آپ دیکھیں گے کہ وہ اس کے کہنے پہ روشی کو اپنے آفس سے بھی نکال دے گا، اور وہ اسے اپنے پاس بلائے گا اور اسے پروپوز کرے گا۔ تب سبیکا بہت ہی زیادہ خوش ہوتی ہے اور یہ پروپوزل ایکسیپٹ کر لیتی ہے۔ لیکن جب یہ بات طلحہ کے والد کو پتہ چلے گی تو وہ بہت ہی زیادہ مائنڈ کرے گا اور کہے گا کہ تو اس لڑکی نے تمہیں پہلے بھی دھوکہ دیا ہے اور اگین تم اس کے چنگل میں آنے لگے ہو۔ لیکن وہ کہے گا کہ بابا اس دفعہ ایسا نہیں ہوگا، میں نے یہ فیصلہ بڑی سوچ سمجھ کے لیا ہے۔ تب وہ اسے روشی کی بات کرے گا تو وہ کہے گا کہ میں روشی کے نام بھی نہیں سننا چاہتا، اور وہ منع کر دے گا۔ مزید آپ دیکھیں گے کہ طلحہ کا والد روشی کو بلاتا ہے اور اس کو بتاتا ہے کہ طلحہ نے اب فیصلہ کر لیا اور وہ اسی سے شادی کرے گا۔ یہ سن کے روشی بہت زیادہ ہرٹ ہوتی ہے، لیکن وہ چپ کر کے وہاں سے چلی جاتی ہے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب کافی دنوں سے کیونکہ روشی نے گھر کا چکر نہیں لگایا تو موہت طلحہ سے ڈیمانڈ کرے گا کہ آپ روشی کو گھر پہ بلائیں، میں نے اس کے ساتھ کھیلنا ہے۔ تبھی وہ کوئی بہانہ بنا دیتا ہے کہ وہ مصروف ہے، جبکہ اس کو اصل حقیقت سے نہیں بتاتا۔ مزید آپ دیکھیں گے کہ موہت
सैयद तलहा को कहता है कि अगर आप उसको नहीं बुला सकते तो मैंने उसके पास मिलने जाना है। तब वो कहेगा कि बेटा आपको छोटी-छोटी बातों पे ज़िद नहीं करना चाहिए। मज़ीद आप देखेंगे कि अब रोशी डिसाइड करती है कि अब मैं भी शादी कर लूँगी और मैं शादी सर तलहा की शादी से पहले करूँगी ताकि मैं सर तलहा को बता पाऊँ। तो जब रोशी की शादी की खबर सर तलहा को पता चलेगी तो उसको अच्छा फ़ील नहीं होगा, क्योंकि वो वाक़ई में रोशी से प्यार तो करता है लेकिन अभी उसे समझ नहीं पा रहा। दोस्तों, आपको क्या लगता है कि क्या रोशी की शादी सर तलहा से होगी और ये सभी का बीच से चली जाएगी या नहीं? हमें अपनी कीमती राय से ज़रूर आगाह करें और हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, यहाँ तक इतना ही। अल्लाह हाफ़िज़। जो तल्हा होता है वो सबीका के वापस आने के बाद उससे बहुत ज़्यादा एफ़िलिएट हो जाता है और मज़ीद आप देखेंगे कि वो उसके कहने पे रोशी को अपने ऑफ़िस से भी निकाल देगा। और वो उसे अपने पास बुलाएगा और उसे प्रपोज़ करेगा। तब सबीका बहुत ही ज़्यादा खुश होती है और ये प्रपोज़ल एक्सेप्ट कर लेती है। लेकिन जब ये बात तल्हा के वालिद को पता चलेगी तो वो बहुत ही ज़्यादा माइंड करेगा और कहेगा कि तो उस लड़की ने तुम्हें पहले भी धोखा दिया है और अगेन तुम उसके चुंगल में आने लगे हो। लेकिन वो कहेगा कि बाबा इस दफ़ा ऐसा नहीं होगा, मैंने ये फैसला बड़ी सोच समझ के लिया है। तब वो उसे रोशी की बात करेगा, तो वो कहेगा कि मैं रोशी के नाम भी नहीं सुनना चाहता और वो मना कर देगा। मज़ीद आप देखेंगे कि तल्हा का वालिद रोशी को बुलाता है और उसको बताता है कि तल्हा ने अब फैसला कर लिया है और वो उसी से शादी करेगा। ये सुन के रोशी बहुत ज़्यादा हर्ट होती है, लेकिन वो चुप करके वहाँ से चली जाती है। मज़ीद आप देखेंगे कि अब काफ़ी दिनों से क्योंकि रोशी ने घर का चक्कर नहीं लगाया तो मोहित तल्हा से डिमांड करेगा कि आप रोशी को घर पे बुलाएं, मैंने उसके साथ खेलना है। तभी वो कोई बहाना बना देता है कि वो मसरूफ़ है, जबकि उसको असल हकीकत से नहीं बताता। मज़ीद आप देखेंगे कि मोहित सैयद तल्हा को कहता है कि अगर आप उसको नहीं बुला सकते तो मैंने उसके पास मिलने जाना है। तब वो कहेगा कि बेटा आपको छोटी-छोटी बातों पे ज़िद नहीं करना चाहिए। मज़ीद आप देखेंगे कि अब रोशी डिसाइड करती है कि अब मैं भी शादी कर लूँगी और मैं शादी सर तल्हा की शादी से पहले करूँगी ताकि मैं सर तल्हा को बता पाऊँ। तो जब रोशी की शादी की खबर सर तल्हा को पता चलेगी तो उसको अच्छा फ़ील नहीं होगा, क्योंकि वो वाक़ई में रोशी से प्यार तो करता है लेकिन अभी उसे समझ नहीं पा रहा। दोस्तों, आपको क्या लगता है कि क्या रोशी की शादी सर तल्हा से होगी और ये सभी का बीच से चली जाएगी या नहीं? हमें अपनी कीमती राय से ज़रूर आगाह करें और हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, यहाँ तक इतना ही। अल्लाह हाफ़िज़। जो तल्हा होता है वो सबीका के वापस आने के बाद उससे बहुत ज़्यादा एफ़िलिएट हो जाता है और मज़ीद आप देखेंगे कि वो उसके कहने पे रोशी को अपने ऑफ़िस से भी निकाल देगा। और वो उसे अपने पास बुलाएगा और उसे प्रपोज़ करेगा। तब सबीका बहुत ही ज़्यादा खुश होती है और ये प्रपोज़ल एक्सेप्ट कर लेती है। लेकिन जब ये बात तल्हा के वालिद को पता चलेगी तो वो बहुत ही ज़्यादा माइंड करेगा और कहेगा कि तो उस लड़की ने तुम्हें पहले भी धोखा दिया है और अगेन तुम उसके चुंगल में आने लगे हो। लेकिन वो कहेगा कि बाबा इस दफ़ा ऐसा नहीं होगा, मैंने ये फैसला बड़ी सोच समझ के लिया है। तब वो उसे रोशी की बात करेगा, तो वो कहेगा कि मैं रोशी के नाम भी नहीं सुनना चाहता और वो मना कर देगा। मज़ीद आप देखेंगे कि तल्हा का वालिद रोशी को बुलाता है और उसको बताता है कि तल्हा ने अब फैसला कर लिया है और वो उसी से शादी करेगा। ये सुन के रोशी बहुत ज़्यादा हर्ट होती है, लेकिन वो चुप करके वहाँ से चली जाती है। मज़ीद आप देखेंगे कि अब काफ़ी दिनों से क्योंकि रोशी ने घर का चक्कर नहीं लगाया तो मोहित तल्हा से डिमांड करेगा कि आप रोशी को घर पे बुलाएं, मैंने उसके साथ खेलना है। तभी वो कोई बहाना बना देता है कि वो मसरूफ़ है, जबकि उसको असल हकीकत से नहीं बताता। मज़ीद आप देखेंगे कि मोहित सैयद तल्हा को कहता है कि अगर आप उसको नहीं बुला सकते तो मैंने उसके पास मिलने जाना है। तब वो कहेगा कि बेटा आपको छोटी-छोटी बातों पे ज़िद नहीं करना चाहिए। मज़ीद आप देखेंगे कि अब रोशी डिसाइड करती है कि अब मैं भी शादी कर लूँगी और मैं शादी सर तल्हा की शादी से पहले करूँगी ताकि मैं सर तल्हा को बता पाऊँ। तो जब रोशी की शादी की खबर सर तल्हा को पता चलेगी तो उसको अच्छा फ़ील नहीं होगा, क्योंकि वो वाक़ई में रोशी से प्यार तो करता है लेकिन अभी उसे समझ नहीं पा रहा। दोस्तों, आपको क्या लगता है कि क्या रोशी की शादी सर तल्हा से होगी और ये सभी का बीच से चली जाएगी या नहीं? हमें अपनी कीमती राय से ज़रूर आगाह करें और हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, यहाँ तक इतना ही। अल्लाह हाफ़िज़। जो तल्हा होता है वो सबीका के वापस आने के बाद उससे बहुत ज़्यादा एफ़िलिएट हो जाता है
اور مزید آپ دیکھیں گے کہ وہ اس کے کہنے پہ روشی کو اپنے آفس سے بھی نکال دے گا، اور وہ اسے اپنے پاس بلائے گا اور اسے پروپوز کرے گا۔ تب سبیکا بہت ہی زیادہ خوش ہوتی ہے اور یہ پروپوزل ایکسیپٹ کر لیتی ہے۔ لیکن جب یہ بات طلحہ کے والد کو پتہ چلے گی تو وہ بہت ہی زیادہ مائنڈ کرے گا اور کہے گا کہ تو اس لڑکی نے تمہیں پہلے بھی دھوکہ دیا ہے اور اگین تم اس کے چنگل میں آنے لگے ہو۔ لیکن وہ کہے گا کہ بابا اس دفعہ ایسا نہیں ہوگا، میں نے یہ فیصلہ بڑی سوچ سمجھ کے لیا ہے۔ تب وہ اسے روشی کی بات کرے گا تو وہ کہے گا کہ میں روشی کے نام بھی نہیں سننا چاہتا اور وہ منع کر دے گا۔ مزید آپ دیکھیں گے کہ طلحہ کا والد روشی کو بلاتا ہے اور اس کو بتاتا ہے کہ طلحہ نے اب فیصلہ کر لیا اور وہ اسی سے شادی کرے گا۔ یہ سن کے روشی بہت زیادہ ہرٹ ہوتی ہے، لیکن وہ چپ کر کے وہاں سے چلی جاتی ہے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب کافی دنوں سے کیونکہ روشی نے گھر کا چکر نہیں لگایا تو موہت طلحہ سے ڈیمانڈ کرے گا کہ آپ روشی کو گھر پہ بلائیں، میں نے اس کے ساتھ کھیلنا ہے۔ تبھی وہ کوئی بہانہ بنا دیتا ہے کہ وہ مصروف ہے، جبکہ اس کو اصل حقیقت سے نہیں بتاتا۔ مزید آپ دیکھیں گے کہ موہت سید طلحہ کو کہتا ہے کہ اگر آپ اس کو نہیں بلا سکتے تو میں نے اس کے پاس ملنے جانا ہے۔ تب وہ کہے گا کہ بیٹا آپ کو چھوٹی چھوٹی باتوں پہ ضد نہیں کرنا چاہیے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب روشی ڈیسائیڈ کرتی ہے کہ اب میں بھی شادی کر لوں گی اور میں شادی سر طلحہ کی شادی سے پہلے کروں گی تاکہ میں سر طلحہ کو بتا پاؤں۔ تو جب روشی کی شادی کی خبر سر طلحہ کو پتہ چلے گی تو اس کو اچھا فیل نہیں ہوگا، کیونکہ وہ واقعی میں روشی سے پیار تو کرتا ہے لیکن ابھی اسے سمجھ نہیں پا رہا۔ دوستو آپ کو کیا لگتا ہے کہ کیا روشی کی شادی سر طلحہ سے ہوگی اور یہ سبیکا بیچ سے چلی جائے گی یا نہیں؟ ہمیں اپنی قیمتی رائے سے ضرور آگاہ کریں اور ہمارے چینل کو لائک اور سبسکرائب کرنا نہ بھولیں۔ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں، یہاں تک اتنا ہی، اللہ حافظ۔ جو طلحہ ہوتا ہے وہ سبیکا کے واپس آنے کے بعد اسے بہت زیادہ ایفیلیٹ ہو جاتا ہے اور مزید آپ دیکھیں گے کہ وہ اس کے کہنے پہ روشی کو اپنے آفس سے بھی نکال دے گا، اور وہ اسے اپنے پاس بلائے گا اور اسے پروپوز کرے گا۔ تب سبیکا بہت ہی زیادہ خوش ہوتی ہے اور یہ پروپوزل ایکسیپٹ کر لیتی ہے۔ لیکن جب یہ بات طلحہ کے والد کو پتہ چلے گی تو وہ بہت ہی زیادہ مائنڈ کرے گا اور کہے گا کہ تو اس لڑکی نے تمہیں پہلے بھی دھوکہ دیا ہے اور اگین تم اس کے چنگل میں آنے لگے ہو۔ لیکن وہ کہے گا کہ بابا اس دفعہ ایسا نہیں ہوگا، میں نے یہ فیصلہ بڑی سوچ سمجھ کے لیا ہے۔ تب وہ اسے روشی کی بات کرے گا تو وہ کہے گا کہ میں روشی کے نام بھی نہیں سننا چاہتا اور وہ منع کر دے گا۔ مزید آپ دیکھیں گے کہ طلحہ کا والد روشی کو بلاتا ہے اور اس کو بتاتا ہے کہ طلحہ نے اب فیصلہ کر لیا اور وہ اسی سے شادی کرے گا۔ یہ سن کے روشی بہت زیادہ ہرٹ ہوتی ہے، لیکن وہ چپ کر کے وہاں سے چلی جاتی ہے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب کافی دنوں سے کیونکہ روشی نے گھر کا چکر نہیں لگایا تو موہت طلحہ سے ڈیمانڈ کرے گا کہ آپ روشی کو گھر پہ بلائیں، میں نے اس کے ساتھ کھیلنا ہے۔ تبھی وہ کوئی بہانہ بنا دیتا ہے کہ وہ مصروف ہے، جبکہ اس کو اصل حقیقت سے نہیں بتاتا۔ مزید آپ دیکھیں گے کہ موہت سید طلحہ کو کہتا ہے کہ اگر آپ اس کو نہیں بلا سکتے تو میں نے اس کے پاس ملنے جانا ہے۔ تب وہ کہے گا کہ بیٹا آپ کو چھوٹی چھوٹی باتوں پہ ضد نہیں کرنا چاہیے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب روشی ڈیسائیڈ کرتی ہے کہ اب میں بھی شادی کر لوں گی اور میں شادی سر طلحہ کی شادی سے پہلے کروں گی تاکہ میں سر طلحہ کو بتا پاؤں۔ تو جب روشی کی شادی کی خبر سر طلحہ کو پتہ چلے گی تو اس کو اچھا فیل نہیں ہوگا، کیونکہ وہ واقعی میں روشی سے پیار تو کرتا ہے لیکن ابھی اسے سمجھ نہیں پا رہا۔ دوستو آپ کو کیا لگتا ہے کہ کیا روشی کی شادی سر طلحہ سے ہوگی اور یہ سبیکا بیچ سے چلی جائے گی یا نہیں؟ ہمیں اپنی قیمتی رائے سے ضرور آگاہ کریں اور ہمارے چینل کو لائک اور سبسکرائب کرنا نہ بھولیں۔ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں، یہاں تک اتنا ہی، اللہ حافظ۔ جو طلحہ ہوتا ہے وہ سبیکا کے واپس آنے کے بعد اسے بہت زیادہ ایفیلیٹ ہو جاتا ہے اور مزید آپ دیکھیں گے کہ وہ اس کے کہنے پہ روشی کو اپنے آفس سے بھی نکال دے گا، اور وہ اسے اپنے پاس بلائے گا اور اسے پروپوز کرے گا۔ تب سبیکا بہت ہی زیادہ خوش ہوتی ہے اور یہ پروپوزل ایکسیپٹ کر لیتی ہے۔ لیکن جب یہ بات طلحہ کے والد کو پتہ چلے گی تو وہ بہت ہی زیادہ مائنڈ کرے گا اور کہے گا کہ تو اس لڑکی نے تمہیں پہلے بھی دھوکہ دیا ہے اور اگین تم اس کے چنگل میں آنے لگے ہو۔ لیکن وہ کہے گا کہ بابا اس دفعہ ایسا نہیں ہوگا، میں نے یہ فیصلہ بڑی سوچ سمجھ کے لیا ہے۔ تب وہ اسے روشی کی بات کرے گا تو وہ کہے گا کہ میں روشی کے نام بھی نہیں سننا چاہتا اور وہ منع کر دے گا۔ مزید آپ دیکھیں گے کہ طلحہ کا والد روشی کو بلاتا ہے اور اس کو بتاتا ہے کہ طلحہ نے اب فیصلہ کر لیا اور وہ اسی سے شادی کرے گا۔ یہ سن کے روشی بہت زیادہ ہرٹ ہوتی ہے، لیکن وہ چپ کر کے وہاں سے چلی جاتی ہے۔
मज़ीद आप देखेंगे कि अब काफ़ी दिनों से क्योंकि रोशी ने घर का चक्कर नहीं लगाया तो मोहित तलहा से डिमांड करेगा कि आप रोशी को घर पे बुलाएं, मैंने उसके साथ खेलना है। तभी वो कोई बहाना बना देता है कि वो मसरूफ़ है, जबकि उसको असल हकीकत से नहीं बताता। मज़ीद आप देखेंगे कि मोहित सैयद तलहा को कहता है कि अगर आप उसको नहीं बुला सकते तो मैंने उसके पास मिलने जाना है। तब वो कहेगा कि बेटा आपको छोटी-छोटी बातों पे ज़िद नहीं करना चाहिए। मज़ीद आप देखेंगे कि अब रोशी डिसाइड करती है कि अब मैं भी शादी कर लूँगी और मैं शादी सर तलहा की शादी से पहले करूँगी ताकि मैं सर तलहा को बता पाऊँ। तो जब रोशी की शादी की खबर सर तलहा को पता चलेगी तो उसको अच्छा फ़ील नहीं होगा क्योंकि वो वाक़ई में रोशी से प्यार तो करता है लेकिन अभी उसे समझ नहीं पा रहा। दोस्तों आपको क्या लगता है कि क्या रोशी की शादी सर तलहा से होगी और ये सभी का बीच से चली जाएगी या नहीं? हमें अपनी कीमती राय से ज़रूर आगाह करें और हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, यहाँ तक इतना ही। अल्लाह हाफ़िज़। जो तलहा होता है वो सबीका के वापस आने के बाद उससे बहुत ज़्यादा एफ़िलिएट हो जाता है और मज़ीद आप देखेंगे कि वो उसके कहने पे रोशी को अपने ऑफ़िस से भी निकाल देगा। और वो उसे अपने पास बुलाएगा और उसे प्रपोज़ करेगा। तब सबीका बहुत ही ज़्यादा खुश होती है और ये प्रपोज़ल एक्सेप्ट कर लेती है। लेकिन जब ये बात तलहा के वालिद को पता चलेगी तो वो बहुत ही ज़्यादा माइंड करेगा और कहेगा कि तो उस लड़की ने तुम्हें पहले भी धोखा दिया है और अगेन तुम उसके चुंगल में आने लगे हो। लेकिन वो कहेगा कि बाबा इस दफ़ा ऐसा नहीं होगा, मैंने ये फैसला बड़ी सोच समझ के लिया है। तब वो उसे रोशी की बात करेगा तो वो कहेगा कि मैं रोशी के नाम भी नहीं सुनना चाहता और वो मना कर देगा। मज़ीद आप देखेंगे कि तलहा का वालिद रोशी को बुलाता है और उसको बताता है कि तलहा ने अब फैसला कर लिया है और वो उसी से शादी करेगा। ये सुन के रोशी बहुत ज़्यादा हर्ट होती है लेकिन वो चुप करके वहाँ से चली जाती है। मज़ीद आप देखेंगे कि अब काफ़ी दिनों से क्योंकि रोशी ने घर का चक्कर नहीं लगाया तो मोहित तलहा से डिमांड करेगा कि आप रोशी को घर पे बुलाएं, मैंने उसके साथ खेलना है। तभी वो कोई बहाना बना देता है कि वो मसरूफ़ है, जबकि उसको असल हकीकत से नहीं बताता। मज़ीद आप देखेंगे कि मोहित सैयद तलहा को कहता है कि अगर आप उसको नहीं बुला सकते तो मैंने उसके पास मिलने जाना है। तब वो कहेगा कि बेटा आपको छोटी-छोटी बातों पे ज़िद नहीं करना चाहिए। मज़ीद आप देखेंगे कि अब रोशी डिसाइड करती है कि अब मैं भी शादी कर लूँगी और मैं शादी सर तलहा की शादी से पहले करूँगी ताकि मैं सर तलहा को बता पाऊँ। तो जब रोशी की शादी की खबर सर तलहा को पता चलेगी तो उसको अच्छा फ़ील नहीं होगा क्योंकि वो वाक़ई में रोशी से प्यार तो करता है लेकिन अभी उसे समझ नहीं पा रहा। दोस्तों आपको क्या लगता है कि क्या रोशी की शादी सर तलहा से होगी और ये सभी का बीच से चली जाएगी या नहीं? हमें अपनी कीमती राय से ज़रूर आगाह करें और हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, यहाँ तक इतना ही। अल्लाह हाफ़िज़। जो तलहा होता है वो सबीका के वापस आने के बाद उससे बहुत ज़्यादा एफ़िलिएट हो जाता है और मज़ीद आप देखेंगे कि वो उसके कहने पे रोशी को अपने ऑफ़िस से भी निकाल देगा। और वो उसे अपने पास बुलाएगा और उसे प्रपोज़ करेगा। तब सबीका बहुत ही ज़्यादा खुश होती है और ये प्रपोज़ल एक्सेप्ट कर लेती है। लेकिन जब ये बात तलहा के वालिद को पता चलेगी तो वो बहुत ही ज़्यादा माइंड करेगा और कहेगा कि तो उस लड़की ने तुम्हें पहले भी धोखा दिया है और अगेन तुम उसके चुंगल में आने लगे हो। लेकिन वो कहेगा कि बाबा इस दफ़ा ऐसा नहीं होगा, मैंने ये फैसला बड़ी सोच समझ के लिया है। तब वो उसे रोशी की बात करेगा तो वो कहेगा कि मैं रोशी के नाम भी नहीं सुनना चाहता और वो मना कर देगा। मज़ीद आप देखेंगे कि तलहा का वालिद रोशी को बुलाता है और उसको बताता है कि तलहा ने अब फैसला कर लिया है और वो उसी से शादी करेगा। ये सुन के रोशी बहुत ज़्यादा हर्ट होती है लेकिन वो चुप करके वहाँ से चली जाती है। मज़ीद आप देखेंगे कि अब काफ़ी दिनों से क्योंकि रोशी ने घर का चक्कर नहीं लगाया तो मोहित तलहा से डिमांड करेगा कि आप रोशी को घर पे बुलाएं, मैंने उसके साथ खेलना है। तभी वो कोई बहाना बना देता है कि वो मसरूफ़ है, जबकि उसको असल हकीकत से नहीं बताता। मज़ीद आप देखेंगे कि मोहित सैयद तलहा को कहता है कि अगर आप उसको नहीं बुला सकते तो मैंने उसके पास मिलने जाना है। तब वो कहेगा कि बेटा आपको छोटी-छोटी बातों पे ज़िद नहीं करना चाहिए। मज़ीद आप देखेंगे कि अब रोशी डिसाइड करती है कि अब मैं भी शादी कर लूँगी और मैं शादी सर तलहा की शादी से पहले करूँगी ताकि मैं सर तलहा को बता पाऊँ। तो जब रोशी की शादी की खबर सर तलहा को पता चलेगी तो उसको अच्छा फ़ील नहीं होगा क्योंकि वो वाक़ई में रोशी से प्यार तो करता है लेकिन अभी उसे समझ नहीं पा रहा।
दोस्तों आपको क्या लगता है कि क्या रोशी की शादी सरतल्हा से होगी और ये सभी का बीच से चली जाएगी या नहीं? हमें अपनी कीमती राय से ज़रूर आगाह करें और हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, यहाँ तक इतना ही। अल्लाह हाफ़िज़। जो तल्हा होता है वो सबीका के वापस आने के बाद उसे बहुत ज़्यादा एफ़िलिएट हो जाता है और मज़ीद आप देखेंगे कि वो उसके कहने पे रोशी को अपने ऑफ़िस से भी निकाल देगा। और वो उसे अपने पास बुलाएगा और उसे प्रपोज़ करेगा। तब सबीका बहुत ही ज़्यादा खुश होती है और ये प्रपोज़ल एक्सेप्ट कर लेती है। लेकिन जब ये बात तल्हा के वालिद को पता चलेगी, तो वो बहुत ही ज़्यादा माइंड करेगा और कहेगा कि तो उस लड़की ने तुम्हें पहले भी धोखा दिया है और अगेन तुम उसके चुंगल में आने लगे हो। लेकिन वो कहेगा कि बाबा इस दफ़ा ऐसा नहीं होगा, मैंने ये फ़ैसला बड़ी सोच समझ के लिया है। तब वो उसे रोशी की बात करेगा, तो वो कहेगा कि मैं रोशी के नाम भी नहीं सुनना चाहता और वो मना कर देगा। मज़ीद आप देखेंगे कि तल्हा का वालिद रोशी को बुलाता है और उसको बताता है कि तल्हा ने अब फ़ैसला कर लिया है और वो उसी से शादी करेगा। ये सुन के रोशी बहुत ज़्यादा हर्ट होती है, लेकिन वो चुप करके वहाँ से चली जाती है। मज़ीद आप देखेंगे कि अब काफ़ी दिनों से क्योंकि रोशी ने घर का चक्कर नहीं लगाया, तो मोहित तल्हा से डिमांड करेगा कि आप रोशी को घर पे बुलाएं, मैंने उसके साथ खेलना है। तभी वो कोई बहाना बना देता है कि वो मसरूफ़ है, जबकि उसको असल हकीकत से नहीं बताता। मज़ीद आप देखेंगे कि मोहित सैयद तल्हा को कहता है कि अगर आप उसको नहीं बुला सकते तो मैंने उसके पास मिलने जाना है। तब वो कहेगा कि बेटा आपको छोटी-छोटी बातों पे ज़िद नहीं करना चाहिए। मज़ीद आप देखेंगे कि अब रोशी डिसाइड करती है कि अब मैं भी शादी कर लूँगी और मैं शादी सर तल्हा की शादी से पहले करूँगी, ताकि मैं सर तल्हा को बता पाऊँ। तो जब रोशी की शादी की खबर सर तल्हा को पता चलेगी, तो उसको अच्छा फ़ील नहीं होगा, क्योंकि वो वाक़ई में रोशी से प्यार तो करता है, लेकिन अभी उसे समझ नहीं पा रहा। दोस्तों आपको क्या लगता है कि क्या रोशी की शादी सर तल्हा से होगी और ये सभी का बीच से चली जाएगी या नहीं? हमें अपनी कीमती राय से ज़रूर आगाह करें और हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, यहाँ तक इतना ही। अल्लाह हाफ़िज़। जो तल्हा होता है वो सबीका के वापस आने के बाद उसे बहुत ज़्यादा एफ़िलिएट हो जाता है और मज़ीद आप देखेंगे कि वो उसके कहने पे रोशी को अपने ऑफ़िस से भी निकाल देगा। और वो उसे अपने पास बुलाएगा और उसे प्रपोज़ करेगा। तब सबीका बहुत ही ज़्यादा खुश होती है और ये प्रपोज़ल एक्सेप्ट कर लेती है। लेकिन जब ये बात तल्हा के वालिद को पता चलेगी, तो वो बहुत ही ज़्यादा माइंड करेगा और कहेगा कि तो उस लड़की ने तुम्हें पहले भी धोखा दिया है और अगेन तुम उसके चुंगल में आने लगे हो। लेकिन वो कहेगा कि बाबा इस दफ़ा ऐसा नहीं होगा, मैंने ये फ़ैसला बड़ी सोच समझ के लिया है। तब वो उसे रोशी की बात करेगा, तो वो कहेगा कि मैं रोशी के नाम भी नहीं सुनना चाहता और वो मना कर देगा। मज़ीद आप देखेंगे कि तल्हा का वालिद रोशी को बुलाता है और उसको बताता है कि तल्हा ने अब फ़ैसला कर लिया है और वो उसी से शादी करेगा। ये सुन के रोशी बहुत ज़्यादा हर्ट होती है, लेकिन वो चुप करके वहाँ से चली जाती है। मज़ीद आप देखेंगे कि अब काफ़ी दिनों से क्योंकि रोशी ने घर का चक्कर नहीं लगाया, तो मोहित तल्हा से डिमांड करेगा कि आप रोशी को घर पे बुलाएं, मैंने उसके साथ खेलना है। तभी वो कोई बहाना बना देता है कि वो मसरूफ़ है, जबकि उसको असल हकीकत से नहीं बताता। मज़ीद आप देखेंगे कि मोहित सैयद तल्हा को कहता है कि अगर आप उसको नहीं बुला सकते तो मैंने उसके पास मिलने जाना है। तब वो कहेगा कि बेटा आपको छोटी-छोटी बातों पे ज़िद नहीं करना चाहिए। मज़ीद आप देखेंगे कि अब रोशी डिसाइड करती है कि अब मैं भी शादी कर लूँगी और मैं शादी सर तल्हा की शादी से पहले करूँगी, ताकि मैं सर तल्हा को बता पाऊँ। तो जब रोशी की शादी की खबर सर तल्हा को पता चलेगी, तो उसको अच्छा फ़ील नहीं होगा, क्योंकि वो वाक़ई में रोशी से प्यार तो करता है, लेकिन अभी उसे समझ नहीं पा रहा। दोस्तों आपको क्या लगता है कि क्या रोशी की शादी सर तल्हा से होगी और ये सभी का बीच से चली जाएगी या नहीं? हमें अपनी कीमती राय से ज़रूर आगाह करें और हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, यहाँ तक इतना ही। अल्लाह हाफ़िज़। जो तल्हा होता है वो सबीका के वापस आने के बाद उसे बहुत ज़्यादा एफ़िलिएट हो जाता है और मज़ीद आप देखेंगे कि वो उसके कहने पे रोशी को अपने ऑफ़िस से भी निकाल देगा। और वो उसे अपने पास बुलाएगा और उसे प्रपोज़ करेगा। तब सबीका बहुत ही ज़्यादा खुश होती है और ये प्रपोज़ल एक्सेप्ट कर लेती है। लेकिन जब ये बात तल्हा के वालिद को पता चलेगी, तो वो बहुत ही ज़्यादा माइंड करेगा और कहेगा कि तो उस लड़की ने तुम्हें पहले भी धोखा दिया है और अगेन तुम उसके चुंगल में आने लगे हो। लेकिन वो कहेगा कि बाबा इस दफ़ा ऐसा नहीं होगा, मैंने ये फ़ैसला बड़ी सोच समझ के लिया है।
तब वो उसे रोशी की बात करेगा, तो वो कहेगा कि मैं रोशी के नाम भी नहीं सुनना चाहता और वो मना कर देगा। मज़ीद आप देखेंगे कि तलहा का वालिद रोशी को बुलाता है और उसको बताता है कि तलहा ने अब फ़ैसला कर लिया है और वो उसी से शादी करेगा। ये सुन के रोशी बहुत ज़्यादा हर्ट होती है, लेकिन वो चुप करके वहाँ से चली जाती है। मज़ीद आप देखेंगे कि अब काफ़ी दिनों से क्योंकि रोशी ने घर का चक्कर नहीं लगाया, तो मोहित तलहा से डिमांड करेगा कि आप रोशी को घर पे बुलाएं, मैंने उसके साथ खेलना है। तभी वो कोई बहाना बना देता है कि वो मसरूफ़ है, जबकि उसको असल हकीकत से नहीं बताता। मज़ीद आप देखेंगे कि मोहित से तलहा को कहता है कि अगर आप उसको नहीं बुला सकते तो मैंने उसके पास मिलने जाना है। तब वो कहेगा कि बेटा आपको छोटी-छोटी बातों पे ज़िद नहीं करना चाहिए। मज़ीद आप देखेंगे कि अब रोशी डिसाइड करती है कि अब मैं भी शादी कर लूँगी और मैं शादी सर तलहा की शादी से पहले करूँगी, ताकि मैं सर तलहा को बता पाऊँ। तो जब रोशी की शादी की खबर सर तलहा को पता चलेगी तो उसको अच्छा फ़ील नहीं होगा, क्योंकि वो वाक़ई में रोशी से प्यार तो करता है, लेकिन अभी उसे समझ नहीं पा रहा। दोस्तों, आपको क्या लगता है कि क्या रोशी की शादी सर तलहा से होगी और ये सभी का बीच से चली जाएगी या नहीं? हमें अपनी कीमती राय से ज़रूर आगाह करें और हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, यहाँ तक इतना ही। अल्लाह हाफ़िज़। जो तलहा होता है वो सबीका के वापस आने के बाद उससे बहुत ज़्यादा एफ़िलिएट हो जाता है और मज़ीद आप देखेंगे कि वो उसके कहने पे रोशी को अपने ऑफ़िस से भी निकाल देगा। और वो उसे अपने पास बुलाएगा और उसे प्रपोज़ करेगा। तब सबीका बहुत ही ज़्यादा खुश होती है और ये प्रपोज़ल एक्सेप्ट कर लेती है। लेकिन जब ये बात तलहा के वालिद को पता चलेगी, तो वो बहुत ही ज़्यादा माइंड करेगा और कहेगा कि तो उस लड़की ने तुम्हें पहले भी धोखा दिया है और अगेन तुम उसके चुंगल में आने लगे हो। लेकिन वो कहेगा कि बाबा इस दफ़ा ऐसा नहीं होगा, मैंने ये फ़ैसला बड़ी सोच समझ के लिया है। तब वो उसे रोशी की बात करेगा, तो वो कहेगा कि मैं रोशी के नाम भी नहीं सुनना चाहता और वो मना कर देगा। मज़ीद आप देखेंगे कि तलहा का वालिद रोशी को बुलाता है और उसको बताता है कि तलहा ने अब फ़ैसला कर लिया है और वो उसी से शादी करेगा। ये सुन के रोशी बहुत ज़्यादा हर्ट होती है, लेकिन वो चुप करके वहाँ से चली जाती है। मज़ीद आप देखेंगे कि अब काफ़ी दिनों से क्योंकि रोशी ने घर का चक्कर नहीं लगाया, तो मोहित तलहा से डिमांड करेगा कि आप रोशी को घर पे बुलाएं, मैंने उसके साथ खेलना है। तभी वो कोई बहाना बना देता है कि वो मसरूफ़ है, जबकि उसको असल हकीकत से नहीं बताता। मज़ीद आप देखेंगे कि मोहित से तलहा को कहता है कि अगर आप उसको नहीं बुला सकते तो मैंने उसके पास मिलने जाना है। तब वो कहेगा कि बेटा आपको छोटी-छोटी बातों पे ज़िद नहीं करना चाहिए। मज़ीद आप देखेंगे कि अब रोशी डिसाइड करती है कि अब मैं भी शादी कर लूँगी और मैं शादी सर तलहा की शादी से पहले करूँगी, ताकि मैं सर तलहा को बता पाऊँ। तो जब रोशी की शादी की खबर सर तलहा को पता चलेगी तो उसको अच्छा फ़ील नहीं होगा, क्योंकि वो वाक़ई में रोशी से प्यार तो करता है, लेकिन अभी उसे समझ नहीं पा रहा। दोस्तों, आपको क्या लगता है कि क्या रोशी की शादी सर तलहा से होगी और ये सभी का बीच से चली जाएगी या नहीं? हमें अपनी कीमती राय से ज़रूर आगाह करें और हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, यहाँ तक इतना ही। अल्लाह हाफ़िज़। जो तलहा होता है वो सबीका के वापस आने के बाद उससे बहुत ज़्यादा एफ़िलिएट हो जाता है और मज़ीद आप देखेंगे कि वो उसके कहने पे रोशी को अपने ऑफ़िस से भी निकाल देगा। और वो उसे अपने पास बुलाएगा और उसे प्रपोज़ करेगा। तब सबीका बहुत ही ज़्यादा खुश होती है और ये प्रपोज़ल एक्सेप्ट कर लेती है। लेकिन जब ये बात तलहा के वालिद को पता चलेगी, तो वो बहुत ही ज़्यादा माइंड करेगा और कहेगा कि तो उस लड़की ने तुम्हें पहले भी धोखा दिया है और अगेन तुम उसके चुंगल में आने लगे हो। लेकिन वो कहेगा कि बाबा इस दफ़ा ऐसा नहीं होगा, मैंने ये फ़ैसला बड़ी सोच समझ के लिया है। तब वो उसे रोशी की बात करेगा, तो वो कहेगा कि मैं रोशी के नाम भी नहीं सुनना चाहता और वो मना कर देगा। मज़ीद आप देखेंगे कि तलहा का वालिद रोशी को बुलाता है और उसको बताता है कि तलहा ने अब फ़ैसला कर लिया है और वो उसी से शादी करेगा। ये सुन के रोशी बहुत ज़्यादा हर्ट होती है, लेकिन वो चुप करके वहाँ से चली जाती है। मज़ीद आप देखेंगे कि अब काफ़ी दिनों से क्योंकि रोशी ने घर का चक्कर नहीं लगाया, तो मोहित तलहा से डिमांड करेगा कि आप रोशी को घर पे बुलाएं, मैंने उसके साथ खेलना है। तभी वो कोई बहाना बना देता है कि वो मसरूफ़ है, जबकि उसको असल हकीकत से नहीं बताता। मज़ीद आप देखेंगे कि मोहित से तलहा को कहता है कि अगर आप उसको नहीं बुला सकते तो मैंने उसके पास मिलने जाना है। तब वो कहेगा कि बेटा आपको छोटी-छोटी बातों पे ज़िद नहीं करना चाहिए। मज़ीद आप देखेंगे
کہ اب روشی ڈیسائیڈ کرتی ہے کہ اب میں بھی شادی کر لوں گی اور میں شادی سر طلحہ کی شادی سے پہلے کروں گی تاکہ میں سر طلحہ کو بتا پاؤں۔ تو جب روشی کی شادی کی خبر سر طلحہ کو پتہ چلے گی تو اس کو اچھا فیل نہیں ہوگا، کیونکہ وہ واقعی میں روشی سے پیار تو کرتا ہے لیکن ابھی اسے سمجھ نہیں پا رہا۔ دوستو، آپ کو کیا لگتا ہے کہ کیا روشی کی شادی سر طلحہ سے ہوگی اور یہ سبھی کا بیچ سے چلی جائے گی یا نہیں؟ ہمیں اپنی قیمتی رائے سے ضرور آگاہ کریں اور ہمارے چینل کو لائک اور سبسکرائب کرنا نہ بھولیں۔ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں، یہاں تک اتنا ہی، اللہ حافظ۔ جو طلحہ ہوتا ہے وہ سبیکا کے واپس آنے کے بعد اسے بہت زیادہ ایفیلیٹ ہو جاتا ہے، اور مزید آپ دیکھیں گے کہ وہ اس کے کہنے پہ روشی کو اپنے آفس سے بھی نکال دے گا، اور وہ اسے اپنے پاس بلائے گا اور اسے پروپوز کرے گا۔ تب سبیکا بہت ہی زیادہ خوش ہوتی ہے اور یہ پروپوزل ایکسیپٹ کر لیتی ہے۔ لیکن جب یہ بات طلحہ کے والد کو پتہ چلے گی تو وہ بہت ہی زیادہ مائنڈ کرے گا اور کہے گا کہ تو اس لڑکی نے تمہیں پہلے بھی دھوکہ دیا ہے اور اگین تم اس کے چنگل میں آنے لگے ہو۔ لیکن وہ کہے گا کہ بابا اس دفعہ ایسا نہیں ہوگا، میں نے یہ فیصلہ بڑی سوچ سمجھ کے لیا ہے۔ تب وہ اسے روشی کی بات کرے گا تو وہ کہے گا کہ میں روشی کے نام بھی نہیں سننا چاہتا اور وہ منع کر دے گا۔ مزید آپ دیکھیں گے کہ طلحہ کا والد روشی کو بلاتا ہے اور اس کو بتاتا ہے کہ طلحہ نے اب فیصلہ کر لیا اور وہ اسی سے شادی کرے گا۔ یہ سن کے روشی بہت زیادہ ہرٹ ہوتی ہے، لیکن وہ چپ کر کے وہاں سے چلی جاتی ہے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب کافی دنوں سے کیونکہ روشی نے گھر کا چکر نہیں لگایا تو موہت طلحہ سے ڈیمانڈ کرے گا کہ آپ روشی کو گھر پہ بلائیں، میں نے اس کے ساتھ کھیلنا ہے۔ تبھی وہ کوئی بہانہ بنا دیتا ہے کہ وہ مصروف ہے، جبکہ اس کو اصل حقیقت سے نہیں بتاتا۔ مزید آپ دیکھیں گے کہ موہت سر طلحہ کو کہتا ہے کہ اگر آپ اس کو نہیں بلا سکتے تو میں نے اس کے پاس ملنے جانا ہے۔ تب وہ کہے گا کہ بیٹا آپ کو چھوٹی چھوٹی باتوں پہ ضد نہیں کرنا چاہیے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب روشی ڈیسائیڈ کرتی ہے کہ اب میں بھی شادی کر لوں گی اور میں شادی سر طلحہ کی شادی سے پہلے کروں گی تاکہ میں سر طلحہ کو بتا پاؤں۔ تو جب روشی کی شادی کی خبر سر طلحہ کو پتہ چلے گی تو اس کو اچھا فیل نہیں ہوگا، کیونکہ وہ واقعی میں روشی سے پیار تو کرتا ہے لیکن ابھی اسے سمجھ نہیں پا رہا۔ دوستو، آپ کو کیا لگتا ہے کہ کیا روشی کی شادی سر طلحہ سے ہوگی اور یہ سبھی کا بیچ سے چلی جائے گی یا نہیں؟ ہمیں اپنی قیمتی رائے سے ضرور آگاہ کریں اور ہمارے چینل کو لائک اور سبسکرائب کرنا نہ بھولیں۔ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں، یہاں تک اتنا ہی، اللہ حافظ۔ جو طلحہ ہوتا ہے وہ سبیکا کے واپس آنے کے بعد اسے بہت زیادہ ایفیلیٹ ہو جاتا ہے، اور مزید آپ دیکھیں گے کہ وہ اس کے کہنے پہ روشی کو اپنے آفس سے بھی نکال دے گا، اور وہ اسے اپنے پاس بلائے گا اور اسے پروپوز کرے گا۔ تب سبیکا بہت ہی زیادہ خوش ہوتی ہے اور یہ پروپوزل ایکسیپٹ کر لیتی ہے۔ لیکن جب یہ بات طلحہ کے والد کو پتہ چلے گی تو وہ بہت ہی زیادہ مائنڈ کرے گا اور کہے گا کہ تو اس لڑکی نے تمہیں پہلے بھی دھوکہ دیا ہے اور اگین تم اس کے چنگل میں آنے لگے ہو۔ لیکن وہ کہے گا کہ بابا اس دفعہ ایسا نہیں ہوگا، میں نے یہ فیصلہ بڑی سوچ سمجھ کے لیا ہے۔ تب وہ اسے روشی کی بات کرے گا تو وہ کہے گا کہ میں روشی کے نام بھی نہیں سننا چاہتا اور وہ منع کر دے گا۔ مزید آپ دیکھیں گے کہ طلحہ کا والد روشی کو بلاتا ہے اور اس کو بتاتا ہے کہ طلحہ نے اب فیصلہ کر لیا اور وہ اسی سے شادی کرے گا۔ یہ سن کے روشی بہت زیادہ ہرٹ ہوتی ہے، لیکن وہ چپ کر کے وہاں سے چلی جاتی ہے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب کافی دنوں سے کیونکہ روشی نے گھر کا چکر نہیں لگایا تو موہت طلحہ سے ڈیمانڈ کرے گا کہ آپ روشی کو گھر پہ بلائیں، میں نے اس کے ساتھ کھیلنا ہے۔ تبھی وہ کوئی بہانہ بنا دیتا ہے کہ وہ مصروف ہے، جبکہ اس کو اصل حقیقت سے نہیں بتاتا۔ مزید آپ دیکھیں گے کہ موہت سر طلحہ کو کہتا ہے کہ اگر آپ اس کو نہیں بلا سکتے تو میں نے اس کے پاس ملنے جانا ہے۔ تب وہ کہے گا کہ بیٹا آپ کو چھوٹی چھوٹی باتوں پہ ضد نہیں کرنا چاہیے۔ مزید آپ دیکھیں گے کہ اب روشی ڈیسائیڈ کرتی ہے کہ اب میں بھی شادی کر لوں گی اور میں شادی سر طلحہ کی شادی سے پہلے کروں گی تاکہ میں سر طلحہ کو بتا پاؤں۔ تو جب روشی کی شادی کی خبر سر طلحہ کو پتہ چلے گی تو اس کو اچھا فیل نہیں ہوگا، کیونکہ وہ واقعی میں روشی سے پیار تو کرتا ہے لیکن ابھی اسے سمجھ نہیں پا رہا۔ دوستو، آپ کو کیا لگتا ہے کہ کیا روشی کی شادی سر طلحہ سے ہوگی اور یہ سبھی کا بیچ سے چلی جائے گی یا نہیں؟ ہمیں اپنی قیمتی رائے سے ضرور